जय श्री राम सबके गोर छुके को लगतन ये बच्चा। हमार नाम हो लोलन हरी दुबे। ठीक बा ये सरकार, हमारे भाई के को चैनल बा मनीष मोटर भी एमए म्यूजिक। ये चैनल पर जाई लो आ लाल कलर के बटन के दबाई लो आ सब्सक्राइब करके घंटी दबा दे। यह चैनल पर एक से एक गाना रहुआ सबके सुने के मिली, कॉमेडी मिली आ हमरो गाना बहुत जल्दी रहुआ सबके बीच में आ रहल बा ए बच्चा। तो ये चैनल के भाई प्यार और दुलार बनाए के रखी। मनीष मतलबी आ एमए म्यूजिक बाय महाराज रहुआ लो जाके बेधड़क सब्सक्राइब करी आ लाइक करी आ शेयर करी आ ढेर सारा प्यार दी जाए। हो नमस्कार भाई, हो जाए श्री सीताराम।